मारू मञा थो त तोखे ईअं ज़ोरी खणी अचण को सुठो गुण न आहे पर छा करियां दिल जे हथां मजबूर हुअसां मारू न मारू मुंह मां डप न कर मारू आऊं तोखे पंहिंजी राणी बणाईंदुसि उमर बादशाह मूं ॿुधो हो त बादशाह वॾा ॾाहा ऐं अकुलमंद थींदा आहिनि पर तो में त टके जो बि ॾाह कोन्हे तूं त निपट छसो ऐं बेसमझ आहीं छोकिरी तोखे इहा ॻाल्हि विसारण न घुर्जे त हिन वक़्तु हिकु बादशाह सां मुखातिब आहीं बादशाह अरे बादशाह त क़ौम ऐं रैयत जा रखवाला थींदा आहिनि पर तूं त पाण मारो आहीं माण्हुनि जे जान ऐं माल जो बादशाह त न्याणियुनि जी लोई ऐं लड़े जा मुहाफ़िज़ थींदा आहिनि पर तूं लुटेरो आहीं न्याणियुनि जी लोई ऐं लड़े जो मूंखे त हैरत आहे मूंखे त तोखे बादशाह कयो के मारे ही असांजी महिलात आहे हिते कंहिं औरत छा पर कंहिं मर्द खे वॾे वाके ॻाल्हाइण जी इजाज़त न हूंदी बस हाणे कोप वाको कोप भुणको न इस मार असांजा के नियम आहिनि के उसूल आहिनि असांजा ऐं उन्हनि उसूलनि ऐं उन्हनि नियमनि ते क़ाइमु रहंदे आऊं तोखे सिर्फ़ एतिरो थो चवां त पंहिंजी मर्ज़ीअ सां मुंहिंजी राणी बणजण जे लाइ तयार थी वञ हरगिज़ न त पोइ इनकार जो मतलब समझी थी छा थींदो ॾाढी ॾुखी थींदी परवाह नाहे सांभियो वठी वञो हिनखे ऐं वञी ज़िंदान में कैद कयोसि वठी वञो जल्दी कर शाबाश माइक पड़ेगा लगा छोड़ गया केड़े मसले में मुंह धोई ना बावल दाई मायूं त मुंह बि घणेई ॾिठियूं आहिनि पर ही आहे जो सफ़ा इनकार कयो बीठी आहे आऊं
उनखे पंहिंजी राणी बणाइण थो चाहियां पर हू पंहिंजनि मारुनि जी सिक अंदर में सांडियो छुप इनकारी आहे। उमर औरत जो मन ॾाढो नाज़ुक ऐं सुठो हूंदो आहे। और ॾाढ सां न पर प्यार सां खटियो वेंदो आहे। प्यार आउं उन सां केतिरो प्यार थो कयां तंहिंजी तोखे कहिड़ी कल ताई कहिड़ी कल। मूंखे सभु ख़बर आहे तोखे शायदि नाहे। मूंखे नाहे कहिड़ी ख़बर मूंखे नाहे ताई। इहा अटकल जंहिंसां मारवी जो मन मेड़ करे सघिजे थो। त पोइ तूं ई खणी ॿुधाए त आउं उन जो मन कीअं मेण कयां। तूं कुझु बि न कर। तूं वञी आराम कर ऐं सभु थी संभाले वठां। ठीकु आहे तूं कोशिश करे ॾिस। मारवी खे वठी अचो। मारवी तूं केरु आहीं? आऊं ताई आहियां। उमिरि जॾहिं नंढड़ो हुयो त खेसि साई गुज़ारे वई। मां संदसि निपाए ताते वॾो कयो अथमि। उहो दिलि जो ॾाढो भलो अथई पर वात जो थोरो कड़ो आहे। तूं राज कंदीअ राज। अलाहे तूं हा कर त मां ई सॼो महल सजाए छॾियां। पर दाई आउं त अॻे ई कंहिंजी वञी आहियां। वनी हा खेत मुंहिंजो वर ऐं आउं हुनजी वञी। पर तुंहिंजी त शादी बि न आहे थियल अञा। दाई मुंहिंजो त साणसि तॾहिं खां नातो आहे जॾहिं अञा ही जहान बि न जुड़ियो हो न का हूंग न हो हुई। अञा त बदन जो बदन ई न जुड़ियो हो। तॾहिं को मुंहिंजो साणसि पेच आहे ऐं रुगो इहो थोरे ई त पोइ जॾहिं न रब पाक अलस्त बि रबी कुम चई वचन वरतो हो सभिनी रूहनि खां तॾहिं खां वेड़ी चंसी तोड़ निभाइण जो वचन कयो हो। तूं त अलाए कहिड़े जुग जी ॻाल्हियूं पई करीं। कुझु सुठो सोच माई सुठो सोच। हा दाई मूंखे ख़बर आहे तूं इहो ई थी चवणु चाहीं न त मां उमिरि जी माड़ीअ में क़ैद आहियां। हा दाई इहो कज़ा जो कमु आहे त मुंहिंजा मारू हुत थरनि में ऐं आऊं हिते माड़ियुनि मंझि क़ैद आहियां। अलाए छा थी बिफली। कुझु सुठो सोच। ही माड़ी जूं आज़ाइशूं सोच। हे नौकर चाकर सोच। तूं उमिरि जी क़ैद में क़ैद आहीं। ही हंध ही सेज पलंग ही महल माड़ियूं हुंद बाहि ॾेई साड़िया दाई। तूं भुलियल आहीं। मूंखे त बसि आस आहे त पंहिंजे वतन जा उहे भलेरा भाण पंहिंजो मुल्क मली रही मारू अखियुनि सां शाल ॿीहर ॾिसां। तूं भुलियल आहीं।
हिन कोट जे विख विख ते चौकीदार वेठा आहिनि ऐं चौधारी कोट आहे जिते सवे पहरेदार वेठा आहिनि। तू हिन उम्र त छा सॼी ज़िंदगी भी कोट मां आज़ाद कोन थी सघंदी आहे। हा पर तोखे भी ख़बर हुजण घुर्जे दाई त मुंहिंजा मारू गरीब ज़रूर आहिनि पर गैरतमंद आहिनि। हू नंगनि त निसार थी ॼाणनि, मुंहिंजा माइट लोई ऐं लॼ जी हिफ़ाज़त करे ॼाणनि, छो त हू सिंध जा वा सिंधी आहिनि ऐं सिंधी कॾहिं बि ॾाढे ॾमर अॻियां नाहिनि झुकंदा दाई, नाहिनि झुकंदा। तूं ॾिसजांइ दाई त मुंहिंजा माइट ईंदा, ज़रूर ईंदा ऐं हिननि ॾाढे ॾमर जे कोटनि खे केराए नेठ मूंखे हितां छॾाए वठी वेंदा। तूं भुलियल आहीं, जेकॾहिं अहिड़ी ॻाल्हि हुजे हा न त हिन कोट मां तोखे तुंहिंजा माइट छॾाए वञनि हा। सांभियो वठी वञोसि ऐं वञी ज़ंजीरुनि में जकड़ियोसि। जल्दी कर। दाई तो त चयो हो त तूं हुन जो मन मेण करे छॾींदी, पोइ छा थियो? थी वेंदो। तूं पंहिंजो मन मेड़ो न कर, बसि हिकिड़ी ॻाल्हि सोच। कहिड़ी? या त इहो कमु न करी हा, जेकॾहिं कयो अथई त निभाइणो पवंदो, पर हिकिड़ी ॻाल्हि जी कोशिश कजां त हिन जे ॻोठ खे सॼे पंहिंजे ॻोठ खे न ख़बर पए त मारवी तुंहिंजे कैद में आहे। दाई सा त खुड़क पइजी वई आहे। ख़ैर इन्हीअ खे आऊं पाण ई मोह ॾींदुसि। तूं रुगो छोरीअ खे राज़ी कर। जेकॾहिं ही राज़ी थी वई त पोइ सभु कम सवला थी पवंदा। तूं इन ॻाल्हि खां छुटल आहीं। तूं वञ पंहिंजो कमु कर ऐं मां पाणे हुनखे सम्झायां थी। ठीकु आहे दाई, पर इहो कमु जेतिरो जल्दी थी वञे ओतिरो ई बहितर आहे। छा सम्झई? ठीकु आहे।
मारो ही ॾिस मूं तुंहिंजे लाइ छा आंदो आहे। ही पटोला, ही वेस वॻा, ही अतुर अंबीर, ही ॾिस, ही गगठा, ये सभु तुंहिंजे लाइ आहिनि मारवी, सभु तुंहिंजे लाइ। कुंवर बादशाह, तुझे इन पटजीर पेराणन खां जी या बापथे जी चोली लख लहे। हिय जा अबाणी लोई अथम न, सा तुझे इनन मखमलन खां ऊंची थी भाया। आऊं जे तुझा ये रेशम पहिरी दस तो हूद चेडियूं सरतियूं कर ताना ॾेई मारींदम। चरी हिते कहिड़ियूं तुंहिंजूं जेडियूं सरतियूं वेठियूं आहिनि जेके तोखे ताना ॾेई मारींदियूं। हिते त सिर्फ़ आऊं आहियां। मूंखे पंहिंजो कर मारो, ही पंहिंजो कर मूंखे। पर आऊं तो उन्हनि जी आहियां न जिन जी इहा रीति कान्हे जो सोन एवज़ सेण मटाइनि। चरी आहीं तूं, सफ़ा चरी आहीं। ॾिस पंहिंजनि कपिड़नि ॾे ॾिठो अथई केॾा न मेरा थी विया आहिनि, बदबूदार थी विया आहिनि। ही ॾिस, ही मूं तुंहिंजे लाइ साफ़ उजरा ऐं रेशमी कपिड़ा आंदा आहिनि, इहे पा मारे। आऊं कीअं पाईंदसि तुंहिंजा इहे अच्छा कपिड़ा? आऊं त उहा काणियारी आहियां जंहिंखे अगवा करण वक़्तु तो इहो बि न सोचो त मुंहिंजे पोयां मुंहिंजे वर ऐं मारुनि खे कहिड़ा कहिड़ा वेड़ सहणा पवंदा। अरे मां त उन्हनि खे यादि करे ॾींहुं राति थी रोआं। खणी वञ पंहिंजा इहे पट पहिराण, न खपनि मूंखे, न पहिरींदसि आऊं। चरी आहीं, सफ़ा चरी आहीं। वरसे वतन जायूं सहरा सतुरजन गोलाड़ाई गुखरियूं अला झांगी मंझ झंगन अला वेढ़िया घुमन वली ओछण बाणन मूंखे मारवी, अॼु ईद जो ॾींहुं आहे, तोखे ख़बर आहे? जा उमर वटि ईद आ, सा असां ॼण सुअ वरितीसूं। मूंखे ख़बर आहे ताई त हुते मलीर में मुंहिंजे मारुनि या ईद न पर मातम करे मल्हाई हूंदी। छो त ख़ुशी ऐं ख़रीद त उन्हनि खां विसरी वई। चरी अहिड़ियूं ॻाल्हियूं न कर।
आज खुशी जो ॾींहुं आहे तूं अच ए पुराना कपिड़ा लाहे त मां तोखे नवां कपिड़ा पारायां ऐं तुंहिंजे मथे में चीर त केॾी पइजी वई आहे दाई आउं उन्हनि पवारनि जी पचार कीअं छॾियां जिन जी मोहबत मुंहिंजे मन में ईअं ॻंढियल आहे जीअं लोहारनि मेखूं जड़ियूं आहिनि दाई दाई जे तूं मुंहिंजो चङो थी सोची न मां तोखे हथ थी वधां त मूंखे वराए पंहिंजे वतन मोकिल मूंखे वराए पंहिंजे मलीर मोकिल मूंखे पंहिंजे मारुनि ॾे मोकिल साईं मूंखे पंहिंजे मारुनि ॾे मोकिल मारू मलीर कल पछी प्याल मुंहिंजा इहो ॻाल्हियूं ॿुधी मां चवां थी मुंहिंजी मञ त ही कपिड़ा पाए जेकॾहिं एॾा ई तुंहिंजा माइट भला हुजनि हा न तोखे हिन कोट मां छॾाए वञनि हा तूं मुंहिंजी मञ त ही कपिड़ा पाए ही मेरा कपिड़ा लाहे हा दाई हाणे त मूंखे बि शक थो थिए न एर न भेर न ओची थो अचे न हुतां को न्यापो थो अचे न क्या तो या वरी को हमीराणो हिसाब एड़ो आ जेको मुझे मारुनि के मुंह ताईं पहुचण ही नथो ॾे जीअं बि समझ तो पक समझ कि हुननि तोखे किली आंगुर वॾे उछले छॾियो आहे न दाई न ईअं कॾहिं बि न थींदो कॾहिं बि न तूं भले केतिरा बि शक विझ पर मूंखे पक आहे त आऊं वेंदसि सामे उत जिते मलीर आहे मुंहिंजो माग इहा तुंहिंजी आस अजाई आहे हाणे हिते वेही रो ऐं पिट दाई हाँ मारन कान मारी आया दाई अरे मुखे मुझे मारन जी सिक्क मारो आ अरे मुखे उन्हनि जो कीर मारो आ मुखे उन्हनि जी सिक्क मारो कपोए के रो आई मर फोटा जेका ॻाल्हि समझाई मैं सा समझी वए न बिल्कुल ये तो भा आऊं सब समझी वयस छा समझे यो ही गाय जो वेस धारे जडे मां गाह करण कोट अंदर ढरंदस तो कोटार पानी मुखे बंदी ताई रसाइंदो बिल्कुल सही पर फोटा जॾहिं मारू ये तो पहुची तो उनखे मुंहिंजा सारे सनीहा ॾिज ऐं उनखे चइजांइ त तुंहिंजो खेत तोखां बग़ैर कुझु बि कोन्हे ऐं तोखे जंहिं खूह तां उमिरि खणी आयो हो न उहो खूह बि उदास अथई ऐं उहे तुंहिंजियूं साहेड़ियूं उन्हनि बि रोई रोई पंहिंजे अखियुनि जा नीर सुकाए छॾिया आहिनि ऐं हा उहो मलीर बि उदास अथई उहे मारू बि उदास अथई ऐं हा उहा वारी बि ख़ामोश अथई पर तुंहिंजो खेत तोखे सारे पियो
तुझियूं वाटूं निहारे पियो ऐं हा तुझा जेके चइजांसि तुझा जेके छेलड़ा आहिनि उहे बि तो बग़ैर उदास आहिनि उहे बि टप ठेंग कोन था ॼनि उहे बि तुंहिंजूं राहूं था ॾिसनि ऐं हा मुंहिंजो सनियो ही बि ॾिज त उतां उठी आयो ख़बर कयईं खरी उतां उठी आयो ख़बर कयईं खरी विसारज म वर खे पइज म मुंद मरी वीतीअ उतवरी कोॾी आई कोट में हे जे स्नेहा संदस साहेड़ियूं मुका सेब त ॾियांसि न सेवरी कहिड़ा आहिनि से साहेड़ियूं सारीन तो सील जनी जा सच मारू रिय में मच सियो भांज सोन पोटा बिल्कुलु इहे ॾिज पर के ॿिया बि सनीहा तो वटि आहिनि हा हा ऐं हिकु ॿियो बि आहे साहेड़ियूं सारीन तो सील जनी जा सच न को काल न कील उन्हीअ जे अदब में पोटा इहे सभु त सनीहा सारे ॾिज साहेड़ियुनि जा पर खेत जो ही बि सनीहो ॾिज त को ॾींहुं आई कोट में लोई हड न मलाहे कामण आजे कुरजी आड वॾाई आहे हितन मां पाड़ जे हेकड़ो पायर जो पसा सती सील निभाए मलीर वींदी मारुई ठीकु आहे खेत भा हाणे आऊं वञा थो कोट में पोटा थोरो ख्याल सां वञा जी पर जेके मुंहिंजा सनीहा आहिनि न उहे ईअं सारे खणी वञा जीअं मारुई मलीर खे सारींदी हूंदी जीअं खेत खे सारींदी हूंदी न ईअं सनीहा बि सारे सारे ॾिज मुंहिंजा तूं हाणे भली वञ ठीकु आहे बेड़ा ई पार धणी निगहबान हिक जूय ॿी जोय हिक जू ॿी जोय छॾी लिकी न जवान उहे बि इंसान जे नंगनि तां निसार थिया दाई छोरी मञियो या न न बादशाह सलामत तो पोइ आखिर चवे छा थी बादशाह सलामत न हू मेरा लटा लाहे थी न मथे मां चीड़ थी कढे रुगो पंहिंजा मारू मारू यादि थी करे पाण बि रोए थी ऐं असांखे बि रोआरे थी एक खसीस छोकरी थी करे एडो गुरूर सांभियो वठी अचोस आखिर कहिड़ी ॻाल्हि थे तोखे एॾो गुरूर आहे अॼु तुंहिंजो इहो गुरूर खाक में मिलाए छॾींदुसि
अज जो अज फैसलो कर, या हा कर या वरी मौत कबूल कर। सूमरा मारू छड़े बियो भर किया कया, मुझो मन हुनसी ये सिबियल आहे चिया चिया के सनी सुई सिबियो हुजे। इन जो मतलब तो तू मौत कबूल थी करी। हियो मुझो हुत थियो, हियो मुझो हुत थियो हित मिट्टी आई मां। आऊं तुझे बंद में खुशी से मरण ला तैयार आया। बस बस मुते हिकड़ो थोरो कजाए वाचाए वतन दे जे आऊं हित मुयस मड़ मुझो सूमरा निज पवारन पास। मुखे मुखे एकड़ी गाल समझ में नथी अचे त आखिर एड़ो छाए तुझे मुल्क मली रही डुबरन मारुड़न में जो बारो तुझी चित ते उही प्याचण कन। तू नाज़न जो पलियल अढंगो बार, तू दौलतमंद डाढो मुर्स सदाई बादशाह। अरे तोखे केड़ी खबर है त दुख में सुख किए लहबा है। मां मां उन्हनि मारुन के किए विसारे छड्या, सूमरा किए विसारे छड्या, जिन न मुखे विसारियो न वतन के न लज के न ही वरी पंहिंजे नंग के। भुली आई तू मारोई, भुली आई उन्हनि तोखे विसारे छॾियो आहे। अरे हाणे तू तोखे एतिरो बि यादि कोन था कनि जेतिरो माण्हू पंहिंजनि मोलनि खे यादि कंदा आहिनि। कूड़ो आहीं तू, कुपत्यो आहीं, अड़े ॼाण आहीं। अड़े तोखे त एतिरी बि ॼाण कोन्हे। इजो अॼु ई ॾाॾाणे ॾेहा खे आथो आयो, आथत बि ॾिनाई तानो बि ऐं चयाई त सती तुझे सत में सती तुझे सत में वो गाल घुरजे गच वठ्यो चीरियो चिचरियो पर में उभे पच साण अमानत अच साण अमानत अच तथी समाणी साणे तू ये कौन मञींदी तुझे लाइ मूंखे को ॿियो बंदोबस्त करणो पवंदो। सांभियो वठी वञोसि।
दाई तोखा हिकड़ी खसीस छोकरी कान समझाई थी हाणे त पावारन बि मुल्क तपाए ॾिनो आहे मूं ते रोज़ रोज़ राजन जो भार वधंदो पियो वञे छा छा मुंहिंजे लाइ इहो ॿुड़ी मरण जो मक़ाम न आहे जल्दी कर दाई की बि करे हिन छोरीअ खे राज़ी कर न त मुंहिंजो ई बादशाह जो रुतबो ई दबदबो सभु धूड़ थी वेंदो दाई कुझु बि कर न त आऊं कंहिंखे मुंहुं ॾेखारण जे लाइक़ न रहंदुसि उमर इहा तुंहिंजी ज़िद अजाई आहे हाणे हिन छोकिरी में न सूर रही आहे न मास तुंहिंजे के कम जी बि न रही आहे हाणे तूं हिन ज़िद तां लहो न दाई न ॻाल्हि इहा नाहे त पोइ कहिड़ी ॻाल्हि आहे ॻाल्हि इहा आहे त मूं हिकु छोकिरीअ खे ज़ोरिया अगवा कयो असां सिंधियुनि जो इहो वण नाहे जो परायूं न्यायूं इहे ज़ोरिया अगवा कयूं हाणे तव्हां अची चो खंभो फाथो आहियां न बाह वराए थो ॾेई सघां ऐं न ई वरी उनजी मर्ज़ी बदिलाए थो सघां मूंखे सम्झ में नथो अचे दाई त आऊं छा करियां मूंखां ग़लती थी वई चुक थी वई मूंखां ग़लती थी वई अरे ओ भोग लानत हुजे तो ते भोग फिटकार हुजे तो ते भोग अलाए कहिड़ो तूं निभागो ॾींहुं हो जो तुंहिंजे चवण ते आऊं हिकु न्याणीअ खे अगवा करे आयुसि दाई दाई हाणे तूं ई ॿुधाए त आऊं छा करियां छा करियां जेकॾहिं एॾो ज़ोर तो ते भरियो आहे त बाह मोटाइण में कहिड़ो हर्ज तूं बाह मोटाए ॾे दाई जेकॾहिं मूं ईअं बाह मोटाए ॾिनी त राज में आऊं कहाणीहारो चइबुसि सुलह लाइ बि को विचों रस्तो कढणो पवंदो दाई जे ईअं आहे त भली सुलह कर ठीकु आहे दाई पर तूं ही कर जो ॿ टे धूतियूं हथ कर इहो हुल हलाए सॼे मुल्क में त मारी मुंहिंजी थञ पिया हिकु धी भेण आहे हा उमर मां दाई आहियां मां ॻोठ जूं ॿ टे धूतियूं गॾु करे ऐं सॼे ॻोठ में हुलाईंदसि त मारवी तुंहिंजी थन शरीक भेण आहे हा दाई ठीकु आहे तूं इहो कमु जल्दी कर दाई जेतिरो जल्दी थी सघे इहो कमु कर दाई हा हा मारवी खे वठी अचो मली रैन मारू पखी पे ही आयो वरा रू
सब हियां थिया मकीरो मरड़ की अला हजू हट महार तोता बंद बंदा थियो तोता बंद बंदा थियो बेड़ियों नहीं बार पहुंचदी पहवार सिखी संघारन खे सुनी सारी है गालड़ी सुनी सारी है गालड़ी लही वयालो अंदर जा लथा दुख सुख थिया मारो तू वाकई अजीम आही मारो आऊं तुझी अजमत के सलाम थो करिया सिंध ते तोखे नाज है मारवी तू सिंध ही मारवी ऐं सिंध मारवी आहे मारवी मूं तोखे ज़ोरी अगवा करे तुंहिंजनि मारुड़नि ई तुंहिंजी दिलि रंजाई आहे तारीख़ मूंखे कॾहिं माफ़ न कंदी मारवी कॾहिं बि न तो पंहिंजे किरदार सां इहो साबित कयो आहे तई महल मारियूं दीगा गठाई वेस वगा तुंहिंजे अॻियां सभु नीच आहिनि मारवी खाक आहिनि मिची आहिनि मारवी अॼु ही उमर बादशाह हिकु फ़क़ीर बणिजी